जी पिताश्री। ये शाम का समय है। हाँ। और जब तक मैं भात ना दे दूं, जी। तब तक तो आपका मेरे पास आना, मुझसे मिलना भी ठीक नहीं। पिताश्री। हाँ। मैं आपसे कुछ कहने आई हूँ। क्या कहना चाहती हो? मैं आपसे कुछ मांगने आई हूँ। मैं आपकी बेटी हरनंदी। हाँ। पिताश्री, झोली फैला करके आपसे भीख मांगने आई हूँ। मैं तो खुद एक साधु हूँ और भजन करके ईश्वर का और मांग के खाता हूँ, मैं तुझे क्या दे सकता हूँ? पिताश्री, आप मुझ पर इतना उपकार कर दीजिए, जो आप आज मेरे भाती बनकर आए हो, आप जिस पैरों से चलकर आए हो, उन्हीं पैरों से उसी रास्ते पर लौट जाइए पिताश्री। मुझे आपके भात की कोई जरूरत नहीं है, आपकी कोई आवश्यकता नहीं है। आप जिन पैरों से चलकर आए हो, उन्हीं पैरों से लौट जाइए। ए हरनंदी, आखिर अतिथि का स्वागत करना चाहिए। हाँ। और मैं तो तेरा पिता हूँ, चाहे लाख का हूँ या खाक का हूँ, आखिर तेरे कहने पर यहाँ आ तो खड़ा हुआ। पिताश्री। हाँ। आप भात में आ तो गए हो, आप इन बाबाजियों को साथ में लेकर के आए हो, पांच सातों को, आखिर आप भात में दोगे क्या? ये संत भेख भगवान है। अच्छा। और जो भी भात में बन जाएगा, मैं देकर जाऊंगा। भात की कोई रकम या नकदी या कोई वस्तु लिखित अरे नहीं होती। नहीं चाहिए आपसे कोई भात, ना कोई वस्तु, बस आप इतना उपकार कर दीजिए कि आप यहाँ से चले जाइए। ये कैसी मुझे आपकी शान नहीं देखनी पिताश्री, आप यहाँ से चले जाइए बस। हरनंदी, मेरी बात सुन ले। कहिए। हाँ जी। ओ हो हो। अरे हरनंदी ले। अच्छा। हाथ रोक मेरी, तू बेटी जुलम कमावे ना। तो सुन ले पिताश्री। कहिए। सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। ए हरनंदी ले, हाथ रोक मेरी, बेटी जुलम कमावे ना। तू सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। तेरी जा मर्यादा टूट लाडली, जा मर्यादा टूट लाडली, मेरे हाथ लगाणे से। कुण से ताज बांध दिए आके, लाज गई तेरे आणे से। कुण से ताज बांध दिए आके, लाज गई तेरे आणे से। ये संत महात्मा संग आए, मेरी बेटी डरो उल्हाणे से। गौशाला ते बाहर लिकड़ना, काम चले समझाणे ते। गौशाला ते बाहर लिकड़ना, काम चले समझाणे ते। बस रात काट ले गौशाला में, रात काट ले गौशाला में, तन्ने तड़के बेटी पावे ना। जा सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। ये बात। मैंने बड़े लाड चाव से तुझे पाला था। हाँ, मुझे सब याद है पिताश्री कि तेरे विवाह में इतनी दाद दी थी कि लोगों की आंखें फट गई थी, वो समझ नहीं पाए थे। मुझे याद है पिताश्री। और आज तूने मेरी इज्जत को इस तरह तार तार कर दिया। नहीं पिताश्री, मैंने आपकी इज्जत को कोई तार तार नहीं किया है। आप ये जानते हो हाँ। कि एक लड़की के जीवन में उसके भाई का होना कितना जरूरी है। हाँ। अरे, एक लड़की के, एक बहन के जीवन में दो दिन ऐसे आते हैं, एक तो रक्षाबंधन का दिन कि जब एक बहन अपने भाई की कलाई पर राखी बांधे, हाँ। तो उसे किसी संसार की कोई भी कमी महसूस ना हो। एक वो दिन कि जब किसी बहन के बच्चे विवाह योग्य होते हैं तो उसका भाई पटड़े पर आकर के बस समय से खड़ा हो जाए। हाँ। चाहे भांत में लाखों करोड़ों अरबों की धन माया ना लुटाए, बस पाटड़े पर आकर के अपनी बहन को चुंदड़ी उढ़ा करके उसका नेक पूरा करे। क्या आप ये जानते हो? अरे आप क्या जानोगे, आप तो साधु बन गए हो, आप तो संत बन गए हो। जब से आपने ये भगवा वेश धारण किया है पिताश्री, आप रिश्ते नातों को भूल चुके हो। मुझे सब मालूम है। कुछ मालूम आखिर नहीं। मजबूरी है। मन्नै के बेरा था इज्जत नै, मन्नै के बेरा था इज्जत नै, तू इस तरियां तै खोवेगी। न्यू ना सोच बिना ब्योंत उल्टी बदनामी होवेगी। तन्नै न्यू ना सोची बिना ब्योंत उल्टी बदनामी होवेगी। मैं तो न्यू आ गया कि मेरी लाडली बैठ पाटड़े रोवेगी। सास नणद या जिठाणी मेरे जीवा सैन रोवेगी। सास नणद या जिठाणी मेरे जीवा सैन रोवेगी। तेरी दुनिया करे बुराई लाडली, दुनिया करे बुराई लाडली, प्रीत की रीत भुलावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्नै अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्नै अपनी शान दिखावे ना। जिसके ऊपर परमात्मा की कृपा होती है, हाँ। जिसके ऊपर परमात्मा की कृपा होती है, उसका कोई कारज बिगड़ नहीं सकता। हरनंदी, आखिर वो सावल शाह, आखिर मेरा रखवाला, जो कि तेरा धर्म का भाई है, उसके ऊपर थोड़ा तो विश्वास रख। आप उसके ऊपर विश्वास करते हो? हाँ। आपको पता नहीं वो कौन है? कौन है? अरे वो छलिया, जिसका नाम चोरी में आता है, जिसका नाम जारी में आता है, वो छलिया जिसने महाभारत में भाई भाइयों का युद्ध करवाया था, आप उसके ऊपर भरोसा करते हो? क्या कह रही हो हरनंदी? हाँ। मेरे सांवरे, हाय हाय। भंवर में पड़ी है मेरी ओ मेरे सांवरे, भंवर में पड़ी है मेरी नैया। ओ मेरे सांवरे, हाय, भंवर में पड़ी है मेरी नैया। पार तू लगा जा, पार तू लगा जा, जा बण के खिवैया। मेरे सांवरे, भंवर में पड़ी है मेरी नैया। ओ मेरे सांवरे, हाय, भंवर में पड़ी है मेरी नैया। ओ तेरे गुनाह मैं माफ करूं, दिखे तेरे गुनाह मैं माफ करूं सूं, तू बेटी मैं बाप तेरा। बनी बनाई बात बिगड़गी, खत्म होया तप ताप तेरा। बनी बनाई अरे खत्म होया बड़ा पाप तेरा। ए धीरज धार सबर कर मन में, भला करे हरि आप तेरा। टोटे में मति माड़ी होगी, दिख रहा ढंग साफ तेरा। टोटे में मति माड़ी होगी, दिख रहा ढंग साफ तेरा। ए अपने हाथों मान घटाना, हाँ। अपने हाथों मान घटाना, कोई भी नर चाहवे ना। बस सिरसा कटते चाल्या जा मन्ने, अपनी शान दिखावे ना। सिरसा कटते चाल्या जा मन्ने, अपनी शान दिखावे ना। बहुत अच्छे भाई अविनाश, बहुत अच्छे। तेरे ससुर मनसामल ने मैं चिट्ठी गेर बुलाया से। जब भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया से? भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया से? ए मतना अब बिगाड़े लाडली, तू टोटे की माया से। बेईमान अड़े ते चाल्या जा, तन्ने आके मान घटाया से। बेईमान अड़े ते चाल्या जा, मन्ने आके मान घटाया से। ए आखिर मैं तेरा पिता लगूं सूं, आखिर मैं तेरा पिता लगूं सूं, कोड़े मार भगावे ना। बस सिरसा कटते चाल्या जा मन्ने, अपनी शान दिखावे ना। सिरसा कटते चाल्या जा मन्ने, अपनी शान दिखावे ना। हाँ। क्या बात। हाय, हाय, क्या बात है। ओहो। ये बात। ए धीरज धार सबर कर मन में, क्यों खोटी बात विचार रही। अगड़ पड़ोसन तायस पीतस, मेरे कस कस ताने मार रही। अगड़ पड़ोसन तायस पीतस, कस कस ताने मार रही। रघुनाथ गुरु का ज्ञान मान, क्यों कर हृदय अहंकार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। ए मंगल मदद करे परमेश्वर, मंगल मदद करे परमेश्वर, और कोई लाज बचावे ना। बस सिरसा कटते चाल्या जा।